अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौहर गांगरो। नाज़रीन, पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो चेयरमैन इमरान ख़ान साहब सुभाणे लाहौर में जलसो कंदो ऐं इमरान ख़ान साहब जी इहा दावा आहे त सुभाणे लाहौर में जलसे में हू हक़ीक़ी आज़ादी जे हवाले सां तरीक़ेकार ॿुधाईंदो ऐं इहो इम्कानु आहे त को ख़ान साहब को ऐलान बि करे पंहिंजी जेका सियासी मूव आहे हुनजी उन हवाले सां ख़ान साहब को ऐलान बि करे सघे थो, जॾहिं त PTI जे ज़रियनि जो चवणु आहे त अहम जलसो आहे ऐं ख़ान साहब आईंदा जेको एहतजाज जो मरहलो आहे उनजो ऐलान बि करे सघे थो। जॾहिं त नाज़रीन क़ौमी असम्बली जे स्पीकर जेको रेफरेंस मोकिलियो इलेक्शन कमीशन खे इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु तोशाखानो जेको मामिलो आहे उनजी जेका ॿुधणी आहे उहो ईंदड़ हफ़्ते थींदी। हाणे फॉरेन फंडिंग केस जो बि फ़ैसिलो अची चुको आहे, जॾहिं त तोशाखाना वारो मामिलो बि इलेक्शन कमीशन में आहे। ॾिसजे त उनजे ॿुधणीअ बैदि इलेक्शन कमीशन कहिड़ो फ़ैसिलो ॾिए थी। हिकु तरफ़ इमरान ख़ान जे ख़िलाफ़ु जेके केस आहिनि उहा जेका डेवलपमेंट आहे उहा बि थी रही आहे। ॿिए तरफ़ PTI जे अॻुवाणनि जी गिरफ़्तारियुनि जो सिलसिलो बि जारी आहे। शहबाज़ गिल जी अॼु वधीक जिस्मानी रिमांड वरितो वियो, जॾहिं त पुलिस रिपोर्ट मूजिबि शहबाज़ गिल इहो इतराफ़ु कयो आहे त हुन जेको बयानु टेलीकास्ट कयो आहे हुन उहो बयानु ॾिनो आहे, इतराफ़ जुर्म कयो आहे, जॾहिं त हुनजो इहो बि चवणु आहे त हुनजो जेको बयानु आहे उहो पार्टी पॉलिसी जे ख़िलाफ़ु नाहे। अॼु इन्हनि मिड़नी मामलनि ते गुफ़्तगू कंदासूं। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे सेनेटर गौस न्याज़ी साहब जंहिंजो तालुक़ पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज़ आहे। अस्सलाम वालेकुम न्याज़ी साहब। जी वालेकुम सलाम। नायब साहब ये बताएं कि इमरान खान साहब ने खिताब में कहा है कि वो मुल्क बंद कर देंगे और रजीम चेंज के बाद साजिशें इसी वक्त भी जारी है। आप क्या समझते हैं कि खान साहब पहले लॉन्ग मार्च किया, उसके बाद फ़ेज़ 2 के लिए सुप्रीम कोर्ट चले गए, अब मुल्क बंद करने की बातें कर रहे हैं, आप क्या देंगे रद्द अमल? देखिए जी, बस खान साहब फ्रस्ट्रेशन के शिकार हैं, डेस्परेट हैं कि उनको मतलूबा नताइज मिल नहीं रहे और फिर वो ऐसी हर बातें कर रहे हैं और ऐसी जहर उगल रहे हैं जिससे मुल्क की सॉलिडरिटी पर भी हर्फ आ सकता है। मुल्क की मुसल्लह अफवाज के मुतालिक जिस किस्म की इन्होंने बातें की हैं, शहबाज गिल ने बातें की हैं, इनकी बातें की हैं और उस फेस पर ये टटाई कि आज उसकी स्टेटमेंट थी कि जी जो मैंने किया अपनी पार्टी पॉलिसी के मुताबिक मैंने बयान दिया है। तो जब इस किस्म की बातें आ जाएं तो मेरे ख्याल में तो ये तो बताने से भी ज्यादा काम चल रहा है। ये तो मुल्क की जो जड़ें हैं या मुल्क की जो दीवारें खोखली करने के मुतरादिफ है। तो जितनी भी इसकी मजम्मत की जाए कम है। और खान साहब को जब से इक़्तिदार गया है ये उसका कोई अक्ल जो है वो हाल में मत मारी गई है और फिर ये इस किस्म के घटाने इल्जामात और फ्रस्ट्रेशन के शिकार हैं। तो मेरे ख्याल में खान साहब का जो है वो दिमागी मुआयना कराना चाहिए और इसमें और ये सीरियस बात है, ये मैं मजाक को नहीं कह रहा कि खुदा खासे 3-4 साल ये मुल्क का वज़ीर आज़म रहे। कई मुल्क के पास ऐसे राज होते हैं, अगर ये भी धमकी दे चुके हैं कि मेरे पीछे में बहुत से राज दफन हैं, तो वो भी धमकी दे रहे हैं। तो देखो हमारे मियां नवाज शरीफ साहब 10 साल वज़ीर आज़म रहे हैं, हमारे भी जो है वो अपने लोगों से कई इख्तिलाफात रहे हैं, लेकिन उसका मतलब ये नहीं कि हम धमकी दें कि हम फलां राजनीति का वो कर देंगे, फलां भी कर देंगे। तो ये बिल्कुल गलत बयान है, इसकी जितनी मजम्मत की जाए कम है। और मेरे ख्याल में पूरी कौम अब आहिस्ता आहिस्ता समझ रही है कि खान साहब का असल क्या है, असल में खान साहब की असलियत क्या है। तो सब कुछ खान साहब का जो अंदर है वो सामने आ रहा है और लोग भी समझ रहे हैं और आपको तो देखेंगे कि लोग जल्दी जो है खान साहब के खिलाफ सड़कों पे आएंगे इंशाल्लाह। ठीक है, न्याज़ी साहब ये बताएं कि PTI का तो ये बयानिया है कि कोई दौर था जब हमारी हुकूमत थी तो उस दौरान मुस्लिम लीग नवाज़ के रहनमा, JUI के रहनमा, पाकिस्तान पीपल्स पार्टी रहनमा इदारों के ख़िलाफ़ बातें करते थे, लेकिन हमने किसी को गिरफ़्तार नहीं किया। लेकिन अब हमारे बयानिए या बयानात को लेके गिरफ़्तारियाँ हो रही हैं, ये सरासर नाइंसाफ़ी है। हमने तकरीरें जरूर की हैं, हमारा दूसरे लोगों ने भी किए हैं, मुफज्जल रहमान साहब ने किए हैं, लेकिन हमने तो ये तो नहीं कहा कि जी
کہ جو فوج کے جو جونیئر افسر ہیں وہ سینئر افسران کا کہنا جو ہے وہ ختم ماننا چھوڑ دیں. آپ یہ تو بغاوت آتی ہے نا. اب ایک سینئر افسر ہے اور جونیئر افسر اس کا کہنا نہ مانے, اور وہ یہ تک کہا ہے کہ جی آپ مسلمان ہیں اور معروف فوج قسم کی باتیں انہوں نے کی ہیں. میرے خیال میں یہ تو فوج کے ڈسپلن کے سخت خلاف ہے. تو فوج کو کمزور کرنے کے مترادف ہے. ہم نے کبھی یہ نہیں کہا, ہماری لیڈرشپ نے گلے شکر ضرور کیے, لیکن یہ نہیں کہا کہ آپ ان کو کہنا جو ہے وہ ماننا چھوڑ دیں. ہاں, جس سے فوج کا اپنا ادارہ ڈسپلن ہے. ہم نے البتہ یہ کہا ہے کہ ہمیں فوج میں 1 یا 2 افراد سے ضرور شکوے ہیں. پوری فوج سے ہمارا کوئی شکوہ نہیں ہے اور ہم فوج کے ساتھ ہیں. ہمیں تو ایسی اسٹیٹمنٹ دی ہے, لیکن انہوں نے تو فوج میں تفریق پیدا کرنے کی کوشش کی ہے اور پھر ان کو ابھارا ہے. اور خان صاحب نے کہا کہ میں جہاد کر رہا ہوں, اور ان کو کہا کہ خدا نہ خواستہ کہ جی جہاد ہوگا, جی آپ ان کو حکم نہ مانیں. تو یہ تو بہت خطرناک باتیں ہیں, اس سے تو ملک کی جڑیں ہل جاتی ہیں. تو میں نے پہلے بھی کہا ہے کہ یہ تو لوگ اب ڈسپریٹ ہو چکے ہیں. اب ہر قیمت پر وہ چاہتے ہیں اقتدار ملے. اگر نہیں ملتا تو ان کی ذہنی کیفیت آپ کے سامنے ہے. تو نئی پاکستان کا حافظ ہو, لیکن انشاءاللہ قوم بیدار ہے اور خان صاحب کی کسی بھی اس قسم بلیک میلنگ اور جو ایک جذباتی کیفیت ہے جس میں وہ قوم کو ڈالنا چاہتے ہیں اس کی باتوں میں نہیں آئیں گے اور ملک کے ساتھ کھڑے ہوں گے انشاءاللہ. نیصب خان صاحب کا یہ کہنا ہے کہ جب وہ اقتدار میں تھے تو وہ ارلی الیکشن کی اپوزیشن بات کرتی تھی, لیکن جب ہم ارلی الیکشن کی بات کر رہے ہیں تو وہ پی ٹی آئی کی مقبولیت سے موجودہ حکومت خوفزدہ ہو گئی ہے اور ارلی الیکشن پہ وہ نہیں آ رہے ہیں. کیا کہیں گے؟ دیکھو جی, ہم اب بھی چاہتے ہیں ارلی الیکشن ہونے چاہیے, اور الیکشن اس بات کا حوالہ ہے, لیکن اس کے لیے کوئی ماحول سازگار پیدا کیا جائے نا. اس قسم کی تفریق خان صاحب نے پیدا کر دی ہے لوگوں کے درمیان کہ آپ سوشل میڈیا دیکھ لیں, آپ کوئی بھی چیز دیکھ لیں, لوگ ایک دوسرے کے صرف بیکار ہیں. اور ہم کہتے ہیں کہ لیول پلینگ فیلڈ ہونا چاہیے نا, تمام کو وہ ایک ہی قسم کا میدان ملنا چاہیے الیکشن کے لیے. اب دیکھو, ہم نے جو حکومت قبول کی ہے, حکومت ہم نے اس لیے کی ہے کہ ہمارا ملک جو ہے نا اس میں ہمیں بتایا گیا تھا کہ معاشی طور پہ پاکستان ویسٹ جگہ پہنچ گیا ہے کہ یہاں کوئی ایک سمجھدار لوگ بھی اس کی معیشت کو سنبھال سکتے ہیں. اب دیکھو, پھر ہمیں ایک طرف سیاست تھی اور ایک طرف اس کی وہ ریاست تھی. تو ہم نے تو ریاست بچانے کے لیے اقتدار کو گلے لگایا, اور جس کی سیاسی قیمت بھی چکانی پڑی. اتنی جب مہنگائی ہو گئی, فیول ڈیزل پیٹرول وغیرہ اور باقی اشیاء خوردنی اتنی مہنگی ہو گئی, تو ظاہر لوگ تو عوام تو بیچارے کو سب سمجھ نہیں ہوتی, وہ سارے ہمارے خلاف ہو گئے. جو ہمیں دعائیں دیتے تھے کہ ہماری منٹیں کا دیکھیں یہ صاحب آئیں واپس آئیں اور اقتدار سنبھالیں, آج وہی عوام مہنگائی کی وجہ سے ہمارے جو ہے وہ خلاف ہیں. تو ہم چاہتے ہیں کہ جو جس فیز سے پاکستان گزر رہا ہے, انشاءاللہ یہ 2-3 مہینے یا 4 مہینے میکسیمم لگیں گے, اس میں ایک مہنگائی کو جو ہے وہ کمی آئے گی. اور اس کے بعد الیکشن, ہم تو جوائنٹ ہے بالکل الیکشن, اور الیکشن تو ویسے ہی اب تو 1 سال اگست آ گیا, تو اگلے اگست بھی الیکشن کی تیاری شروع کر دی ہم نے. 6 مہینے 7 مہینے 8 بعد الیکشن ہو جائے گا تو ہم الیکشن میں ہی جائیں گے. لیکن ایک فیلڈ جو ہے نا لیول ملنا چاہیے تاکہ برابری کا مقابلہ ہو سکے. لوگ جیسا ابھی پنجاب میں بلدیاتی الیکشن ہوئے ہیں, لوگ ہم سے ناراض ہو گئے کہ آپ نے اتنی مہنگائی کہتی ہے. لوگ تو بڑے ایموشنل ہوتے ہیں. تو اس سے جب ہمیں اب 3-4 دن ایسے اقدامات کر کے جب ملک میں مہنگائی کم ہو جائے گی, پیٹرول وغیرہ کی قیمتیں کم ہو جائیں گی, تو انشاءاللہ ہم تیار ہیں الیکشن کے لیے. اور جلدی الیکشن اس ملک میں جو بے چینی کی کیفیت ہے اس کا فائدہ الیکشن ہی ہے انشاءاللہ. اچھا, پی ٹی آئی کا موقف یہ ہے کہ شہباز شریف صاحب جیسے ہی حلف لیا اور اسمبلی میں آئے تو انہوں نے پہلی تقریر میں یہ کہا تھا کہ ہم سیاسی لوگوں کو گرفتار نہیں کریں گے, ہمارا شیوا ایسا نہیں ہے اور ماضی کی حکومتوں میں ایسا ہوتا رہا ہے. لیکن اب وہ سیاسی گرفتاریاں شروع ہو گئی, وہی وکٹمائزیشن شروع ہو گئی ہے. تو آپ کیا کہیں گے, یہ سیاسی جو گرفتاریاں ہیں پولیٹکس پہ کوئی منفی اثرات پڑیں گے یا یہ چیزیں آپ سمجھتے ہیں کوئی اشد ضرورت ہے؟ اب دیکھیں, ہم نے تو کوئی سیاسی گرفتاری نہیں کی.
उस एक पिछले महीने में 25 मई को इन्होंने कुलगीर मुल्क जाम करने की हड़ताल दी थी। उस वक्त तो मैंने सिर्फ 24 घंटे के लिए कुछ लोगों को मतलब उसको विदोल्ड किया था और उसके बाद उनको सबको रिहा कर दिया था। और बाकी अब जो ये शहबाज गिल के स्टेटमेंट की वजह से गिरफ्तारियां हो रही हैं, तो इसमें तो जो स्टेट है वो मुद्दई है, हम तो नहीं है। उसमें तो एक सिटी में स्टेट जो इस्लामाबाद का है वो मुद्दई बना है और वही मतलब स्टेट ने खुद महसूस किया है कि मुल्क के खिलाफ बहुत बड़ी घिनौनी साजिश का आगाज हो गया है और उन्होंने फिर उसके खिलाफ FIR करके उसको गिरफ्तार किया। हमने एज ए गवर्नमेंट कोई स्टेप ऐसा नहीं लिया। तो ये स्टेट वर्सेस स्टेट है, स्टेट वर्सेस PTI है, मुस्लिम लीग नून वर्सेस PTI नहीं है। तो मेरे ख्याल में उनको अकल आनी चाहिए PTI वालों को कि आप स्टेट के खिलाफ आप अच्छी ज़बान इस्तेमाल कर रहे हैं तो इसके नतायज क्या होंगे, खतरनाक नतायज होंगे। और गद्दारी पे उकसाने के मुकदमे 124A वगैरह 506 मुकदमे दर्ज किए स्टेट ने कराए। हमने कोई अभी तक सियासी गिरफ्तारी नहीं की इस सिलसिले में और ना हमारा करने का इरादा है। हाँ, लेकिन जब लोग कानून को हाथ में लेंगे तो फिर जरूर कानून हरकत में आएगा और गिरफ्तारी भी होगी इंशाल्लाह। ठीक है सेनेटर गौस न्याजी साहब, बहुत शुक्रिया आपने हमें टाइम दिया। नाज़रीन हिते वठूं था मुख्तसर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक्त असांखे जॉइन किया है सेनेटर करीम ख्वाजा साहब जंहिंजो ताल्लुक़ पाकिस्तान पीपल्स पार्टी सां आहे। अस्सलाम वालेकुम डॉक्टर साहब। साईं वालेकुम सलाम, ख़ुशि आहियो साईं, वॾी महिरबानी तव्हां असांखे टाइम ॾिनो। डॉक्टर साहब, सुभाणे पाकिस्तान तहरीक इंसाफ़ लाहौर में जलसो करणु वञे पई जंहिंमें इमरान ख़ान साहब इहा दावा कई आहे त हक़ीक़ी आज़ादी जे लाइ सुभाणे हू तरीक़ेकार तय कंदो ऐं शायदि को ऐलान बि करे। तव्हां ख़ान साहब जे इन मूव खे कीअं था ॾिसो? भई हाणे ख़ान साहब को चीज़ हो रहा है या फेडरल कास्ट तो कोन्हे जेको हक़ीक़ी आज़ादी वठी ॾींदो। आज़ादी जेको आहे सो जिन वठी ॾिनी उहो हींअर हयात कोन्हनि। 47 में आज़ादी मिली हुई त उहो हिकिड़ी उनजे पोयां 100 साल 150 साल जी परे सगीर में रहंदड़ माण्हुनि जी जेके आहिनि उन्हनि जी हिकिड़ी स्ट्रगल हुई ऐं हालात ऐं वाक़ियात अहिड़ा हुआ जंहिंजे करे आज़ादी नसीब थी ॿिन्ही मुल्कनि खे। पर हीअ हाणे आज़ादी 4 साल हुकुमरान रहियो आहे, वरी लिक चुप में अमेरिकन सां ॻाल्हाए पियो आहे, हले पियो। उनजे KP जे चीफ मिनिस्टर सां कचहरी कराई आहे टेलीफोन ते एम्बेसडर सां, अमेरिकन एम्बेसडर सां। सो हाणे ही हक़ीक़ी आज़ादी पज़ीर जेको आहे सो नवां कोशा छॾींदो आहे ऐं पोइ यू टर्न कंदो आहे। केॾी महिल चवंदो आहे त ही ॻाल्हि, केॾी महिल हू ॻाल्हि। सो इन ॻाल्हियुनि खे सीरियस माण्हू न वठे ऐं हिननि में पाण वॾी तोड़ फोड़ लॻी पई आहे पार्टी जे अंदरि। जेका पार्टी जिन माण्हुनि ठाही हुई उहा त कढी विया आहिनि। पार्टी में को भेस आहे कोन ऐं हिन कुझु कयो बि कोन्हे। 4 सालनि में आवाम खे को रिलीफ ॾिनो हुजे, ग़रीबनि खे, मज़दूरनि खे, नौजवाननि खे, औरतुनि खे, इनफैक्ट या त टोटल जेको आहे सूबनि खे। ऐं हिन जी जेके बि 4 साल में कारकर्दगी आहे इन हवाले सां सो ज़ीरो रही आहे। सो हाणे उहो भले वञी करे माण्हू इकट्ठा करे जेको खपे करे। सो उनखे रुगो फ़िलहाल जेको आहे त इन ते जो फॉरेन फंडिंग केस थिया आहिनि या ॿियनि शयुनि में तो जेको तोशाखाना केस ऐं इन में फाथो पियो आहे। ॿियो इन जी जेका फरार गोगी ऐं उनजा मुड़ुस भॼी विया आहिनि। हाणे इहो रुगो हिन में आहे त पोइ मूंखे को गिरफ़्तार न कनि। सो पस मंज़र ही आहे। अच्छा, उनखे सीरियसली असीं कोन था वठूं।
ठीकु डॉक्टर साहिबु ख़ान साहिबु हमेशह ॻाल्हि कंदो आहे त हीउ निज़ाम फ़रसूदा थी चुको आहे, असां हिकु नओं निज़ाम ॾींदासूं, पर नओं निज़ाम ख़ान साहिब जो कॾहिं साम्हूं बि न अची सघियो आहे ऐं हर जलसे में इहो तजसुस पैदा कयो वेंदो आहे त अहम ऐलान थींदो ऐं हिन जलसे में बि इन क़िस्म जी दावा कई पई वञे। मां चवंदो हिन खे सीरियसली न वठो। हाणे हिन जी ॻाल्हियूं उहे ई थी वयूं जेके शेख रशीद वारी ॻाल्हियूं आहिनि, या जेके माण्हू जेके फूकू हणंदा आहिनि ऐं कुझु कोन कंदा आहिनि। सो हिन खे सीरियस वठण जी का ज़रूरत कान्हे। ऐं नओं निज़ाम कहिड़ो ईंदो, कम्युनिस्ट सिस्टम ईंदो, शरई सिस्टम ईंदो, या कहिड़ो सिस्टम ईंदो? हिन खते में या जिते जिते सॼी दुनिया में उहो त डेमोक्रेटिक सिस्टम्स हलनि पिया, उनमें ई कानून साज़ी थींदियूं आहिनि, उनमें ई चेंजिस ईंदा आहिनि। हाणे ही जेको चाहे इहो कयो त जेका हिनजी ख़्वाहिश आहे ऐं जेके ही रिप्रेज़ेंट थो करे, हिकिड़ो नओं तबिको पैदा थियो आहे पाकिस्तान में जंहिंखे चवंदा आहिनि अपर मिडिल क्लास, रिटायर्ड मुख़्तलिफ़ इदारनि जा मुलाज़िम आहिनि, ऐं जंहिंमें एस्टेब्लिशमेंट जा आहिनि, जंहिंमें ब्यूरोक्रेट्स आहिनि, जंहिंमें रिटायर्ड जुडिशरी जा माण्हू आहिनि, या उहे जेके चाहिनि था त बाबा, ऐं हाज़िर सर्विस बि इन इदारनि जा, उहे इहो चाहिनि था त बाबा इहो 18 अमेंडमेंट 73 कॉन्स्टिट्यूशन पार्लिमानी सिस्टम जेको फेडरल डेमोक्रेसी आहे ख़तमु थिए ऐं प्रेसिडेंशियल सिस्टम अचे आयूब खान वारो, ऐं सूबनि खे ख़तमु कयो वञे, उनजा पावर सभु खसी छॾीनि ऐं हर चीज़ हू पाण वटि रखनि। त चवण जो मतिलबु इहो आहे त हाणे उहो ई चाहे थो जंहिंखे रिप्रेज़ेंट थो करे जिन में हिकिड़े माण्हुनि खे। सो हाणे उनजो ख़्वाहिश इहा ई आहे, ॿी त का ख़्वाहिश कान्हे। अच्छा, तव्हां ज़िक्र कयो त आख़िर ख़ान साहिबु कहिड़ो निज़ाम आणींदो, पर ख़ान साहिबु त कॾहिं रियासत मदीना जी ॻाल्हि करे थो, ईअं लॻे थो त को इस्लामी निज़ाम जी ॻाल्हि करे थो, कॾहिं चीन जे मॉडल मां हू मुतासिर आहे ऐं कॾहिं वरी बरतानिया जो मिसाल ॾिए थो, त ख़ान साहिबु टिकी हिकिड़ी पॉलिसी ते बीठो न आहे। न, उहो सही ॻाल्हि आहे तव्हांजी, त उहो थी कोन थो सघे न। मिसाल जे तौर ते ही जेको मुल्क जेको ठहियो आहे उहो त सूबनि ठाहियो आहे। बंगाल खे मिलाए 4 सूबा इहे इन्हनि मिली करे ठाहियो आहे, या प्रिंसिपली स्टेट्स जेके हुयूं उन्हनि गॾिजी करे शामिल थिया आहिनि, या इंडिया में या पाकिस्तान में। हाणे कोई ही मुल्क ईअं त कोन थियो आहे जीअं माओ ज़ेतुंग जेको आहे सो लॉन्ग मार्च कई हुजे, या लेनिन जेको आहे सो इनके सेंट पीटर्सबर्ग ऐं मॉस्को ते उन्हनि जेको आहे सो हलो करे कमु स्टार्ट कयो ऐं फेडरल कास्ट कयो। हिते त इहो ई सिस्टम हलंदो जेको अंग्रेज छॾे विया आहिनि, ऐं दुनिया में इहो ई सिस्टम पियो हले। बाक़ी हाणे इहे जेके ॻाल्हियूं जेके आहिनि सो इहे जेके रिटायर्ड जेके थींदा आहिनि न, जिन जो मूं ज़िक्र कयो आहे अपर मिडिल क्लास, इन्हनि वटि 2 ट्रेन्स हूंदा आहिनि, या इहे बुला थी वेंदा आहिनि ख़िलाफ़त ऐं अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं तहरीकूं सोचींदा आहिनि। जीअं मरहूम शहीद बेनज़ीर भुट्टो जे दौर में हिकिड़ो कू अचण वारो हो जंहिंखे कुचलियो वियो जनरल अब्बासी जी सूरत में, ख़िलाफ़त पे आंदो। अहिड़े नमूने इहे जेके रिटायर्ड जेके हूंदा आहिनि माण्हू, या त इहो हिन पासे वञो ट्रेंड थींदो आहे, माण्हुनि जी उमिरि क़रीब ईंदी आहे, क़बर जो ख़ौफ़ हूंदो आहे, मौत जो ख़ौफ़ हूंदो आहे, इस्लामिस्ट थी वेंदा आहिनि, या पोइ वरी सुपर नेशनलिस्ट थी वेंदा आहिनि कि भई जी हीअ थी वियो आहे, भई असीं नेशनलिस्ट आहियूं, ऐं जेके हुनमें जेके फासिस्ट पार्टी अची वेंदा आहिनि, मसोलिनी हिटलर वारा। सो ही जेको क्लास आहे जंहिंजो मूं ज़िक्र कयो, उन्हनि में 2 ट्रेंड्स थींदा आहिनि, या हुन पासे वेंदा आहिनि या हुन पासे वेंदा आहिनि। सो हिन जा जेके रिटायर्ड जेके माण्हू आहिनि सोशल मीडिया ते ॿुधो इहे ख़बरूं तव्हांखे नज़र ईंदियूं। दुनिया में इहे जेके तहरीकूं हमेशह नाकाम ईंदियूं आहिनि, इन करे जो तहरीकूं उहे कामयाबु ईंदियूं आहिनि, पार्टीज़ उहे कामयाबु ईंदियूं आहिनि जेके मल्टी क्लास पार्टीज़ हूंदियूं आहिनि। हर तबके जी नुमाइंदगी हूंदी आहे, हर मज़हब जी, हर क़ौम जी, हर स्कूल ऑफ थॉट जी। जहिड़े नमूने पाकिस्तान पीपल्स पार्टी आहे या ॿियूं पार्टीज़ आहिनि,
ठीकु आहे डॉक्टर साहिबु तव्हां इहा ॾाढी ज़बरदस्त ॻाल्हि कई। अचूं था शहबाज़ गिल साहिब जी अॼु जिस्मानी रिमांड हिकु भेरो ॿीहर वरितो वियो आहे। शहबाज़ गिल साहिबु पंहिंजे जेको इन्वेस्टिगेशन में इतराफ़ कयो आहे त हुन जेको बयानु ॾिनो हो ऐं इतराफ़ जुर्म बि कयो आहे ऐं चयो आहे त मां पार्टी पॉलिसीअ खां हटी करे को बि बयानु न ॾिनो आहे। हिकु तरफ़ शहबाज़ गिल जे बयान खे PTI ओन बि नथी करे, ॿिए तरफ़ हुनजी गिरफ़्तारी ते मज़म्मत बि करे थी। तव्हां कीअं था ॾिसो हिनखे? भई हू जेको बदिजी वियो, जेल में वियो, थाणे ते वियो, हुनजी फैमिली, हुनजी पार्टी को पाणी बि ऐं खाधो बि ऐं जेको कपिड़ा बि कोन पहुचाई, जेका असां मालूमात कई आहे मीडिया ते हले पियो, इंकरनिया खां ख़बरूं कयूं आहिनि, ऐं उहो बि पुलिस वारा हुननि खे मानी बि खारायूं आहिनि ऐं कपिड़ा बि वठी ॾिनो आहिनि। सो ॾाढी अफ़सोसनाक ॻाल्हि आहे। असल में छा आहे, इहा पार्टी जेका अननेचुरल पार्टी आहे, हुनखे इहा ख़बर कान्हे त जेके माण्हू भली ग़लति कई या सही कई, हुनजी मालिकी कबी आहे, मालिकी करण लाइ तयारु कोन्हनि। सो इहा बेसिकली त हिकिड़ी मूं जेको ट्रेंड्स ज़िक्र कयो उन्हनि में इन्हनि जी चीज़ ई कान्हे। न ही पार्टी आहे, ॾिसो पॉलिटिकल पार्टी जा वर्कर्स, उनजी मालिकी, उहो हिकिड़ो ट्रेंड रहियो आहे 83 जी मूवमेंट, भुट्टो साहब जॾहिं पार्टी ठाही हुई ऐं 47 खां पोइ वो ट्रेंड्स हाणे एतिरा रहिया कोन्हनि। ऐं हीअ त अननेचुरल पार्टी आहे, उहो पंहिंजी पार्टी जे वर्कर्स जी कीअं जेको आहे सो सराई कंदा, फ़ाइदो पहुचाईंदा। खान साहब त इक़्तिदार में आयो त पंहिंजी जेके ओरिजिनल जेके माण्हू हुआ उन्हनि जा, उन्हनि खे हुन कढी छॾियो, माना नज़रअंदाज करे छॾियो। साईं छा था अंदाज़ा कयो? अच्छा डॉक्टर साहिबु, हाणे जेको स्पीकर क़ौमी असम्बली रेफरेंस मोकिलियो तोशा खाना जे हवाले सां, उन जी ईंदड़ हफ़्ते ॿुधणी आहे। तव्हां छा था सम्झो तोशा खाना त हिकिड़ो सॉलिड केस आहे जंहिंजो इतराफ़ पिणु इमरान ख़ान साहिबु करे चुको आहे, जॾहिं त फॉरेन फंडिंग खां हिन वक़्तु PTI लवाए रही आहे ऐं जेतोणीकि 13 जेको आहिनि केस उनजा उहे हिडन बि हुया। त तव्हां छा था सम्झो त हाणे तोशाखाना या फॉरेन फंडिंग केस में इमरान ख़ान सोढ़ो थी सघे थो? अगरि प्रॉपरली केस लियो ऐं जेन्युइन फ़ैसिला थिया त पोइ फाथो पियो आहे। बाक़ी जेके मां छा तबसरो कयां, बाक़ी जहिड़े नमूने हिनखे अञा ताईं इनडायरेक्टली सराई आहे, हिनखे फ़ाइदो इनडायरेक्टली मिले पियो, त पोइ त मुश्किल थिए। हाणे उहो त वक़्त सां गॾु चीज़ूं साबित थींदियूं। त पर मुंहिंजो इहो ख़्यालु आहे त इमरान ख़ान हिकिड़ी शख़्सियत हाणे कोन्हे, उन पोयां इहो क्लास जेको कयो आहे ऐं उहो उनजी सपोर्ट हिनखे बिल्कुलु आहे ऐं उन्हनि जो पंहिंजो मफ़ाद आहे। उन्हनि खे नौकरियूं, पावर्स, उनजे बच्चनि जे लाइ मुस्तक़बिल सेव करणु, इहो जेको नओं क्लास पैदा थियो आहे, ईस्ट इंडिया कंपनी जे पतन खां जेको पैदा थियो आहे, हिननि जी 200-250 साल जी तारीख़ आहे। इन हिसाब सां त लेट्स सी के छा थो थिए छा नथो। ठीकु आहे सेनेटर करीम ख्वाजा साहिबु, वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन, हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर थींदासीं। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे यावर बुखारी साहिबु, जंहिंजो तालुक़ु पाकिस्तान तहरीक इंसाफ़ सां आहे ऐं पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जो अहम अॻवान आहे। अस्सलाम वालेकुम बुखारी साहब। वालेकुम सलाम जी। बुखारी साहब ये बताएं कि कल लाहौर में जो जलसा होने जा रहा है, खान साहब का कहना है कि हकीकी आज़ादी के हवाले से वो तरीक़ेकार बताएंगे, तो क्या समझते हैं कि क्या इस अहम जलसे में क्या नई चीज़ आ सकती है, किस हिकमत अमली का ऐलान हो सकता है? देखिए, वो तो अभी खान साहब के पास महफूज है क्या हिकमत अमली, या उनके चंद 2-3 करीबी बंदों को पता होगा कि एग्जैक्टली क्या ऐलान होने वाला है। उसके ऊपर उन्हें काफ़ी डिबेट भी की होगी और तब जाके वो एक इरादे के ऊपर पहुंचे होंगे। तो इसमें बहुत मुख्तलिफ चीज़ें हो सकती हैं, लॉन्ग मार्चेस हो सकती हैं,
اس کے اندر دھرنے ہو سکتے ہیں, بہت کچھ ہو سکتا ہے. بخاری صاحب, قومی اسمبلی کے اسپیکر نے جو ریفرنس بھیجا تھا توشہ خانہ کے حوالے سے, وہ اس ریفرنس کی اگلے ہفتے ہیئرنگ ہو رہی ہے. آپ کیا سمجھتے ہیں؟ ایک طرف الیکشن کمیشن کا فائرنگ فنڈنگ کا فیصلہ, اس کے بعد توشہ خانہ بھی آ گیا ہے, تو اس حکومت کے آتے ہوئے خان صاحب پہ مشکلات تھوڑی بڑھنے نہیں لگی ہیں؟ نہیں, یہ ظاہری طور پہ میڈیا کی حرکت تو وہ ایسے لگ رہا ہے کہ پتہ نہیں کتنی مصیبتوں کے پہاڑ آ رہے ہیں. یہ صرف اور صرف میڈیا میں زیادہ چلا کر, ورنہ خان صاحب کی وہ نااہلی کے لیے کوئی ایسی چیز بھی جو موجود نہیں ہے. جیسے لوگ کہتے ہیں نا کہ یہ ہو جائے گا وہ ہو جائے گا, توشہ خانہ میں سے اگر چیزیں لی ہیں ان نے اس کی قیمت لگوا کے, تو وہ کوئی غیر قانونی کام نہیں ہوا. اور اگر مثال کے طور پہ فورن فنڈنگ کا ان لوگوں نے صحیح جانچ پڑتال کی نہیں. اس میں بہت سارے لوگ ابھی الیکشن کمیشن کے خلاف ریفرنس لے آئے ہیں کہ انہوں نے تحقیق ہی نہیں کی. ہمارے پاس پاکستانی پاسپورٹ ہے, اگر ہم نے پیسہ کرایا تو ہمارا نام کیوں, ہم نے اگر فنڈ دیے تو ہمارا نام اتنے کیوں دیا گیا. تو اس میں زیادہ چیزیں ایسی ہے کہ آپ نے 1000 روپیہ کسی پارٹی کو دیا اور پارٹی کے مرکزی دفتر میں آپ نے دیا, اور وہاں سے مثال کے طور پہ کراچی کو 1000 روپے کی ضرورت پڑی, وہ پیسہ کراچی بھیج دیا گیا. تو ابھی یہ کہتے ہیں کہ ہمیں 2000 روپے کا ساتھ دو, جبکہ تو جو ہے تو 1000 روپے کیا گیا تھا. تو یہ ڈبل, وہ جس کو کہتے ہیں ڈبل اکاؤنٹیبلٹی کرنے کی کوشش کریں, جو جس کی کوئی ضرورت ہے نہیں. ٹھیک ہے خان صاحب, یہ بتائیں کہ یہ جو عمران خان صاحب کی یہ مقبولیت ہے, عمران خان صاحب کے جلسے تو شاندار ہو رہے ہیں, اور جو ضمنی انتخابات ہوئے اس میں بھی شاندار کامیابی ہوئی, تو جو ارلی الیکشن کا مطالبہ ہے وہ حکومت کیوں نہیں مان رہی ہے؟ کیونکہ پی ٹی آئی کی حکومت میں خود اس وقت کی اپوزیشن مطالبہ کرتی تھی کہ الیکشن ہی واحد حل ہے, اب اس پہ وہ آ نہیں رہے. وہ وجہ یہ کہ یہ لوگ جھوٹ بولتے رہے نا پہلے دن سے, کہ مثال کے طور پہ جب کورونا ہوا یہ کہتے ہیں پورے ملک کو بند کر دو, کیونکہ ان کے پاس ورکنگ کوئی نہیں تھی. اور اس ورکنگ جب کسی کے پاس نہیں ہوتی ہے تو وہ بے عقلی سے باتیں کرتے ہیں. عقل تو ہوتی نہیں ہے تو وہ کوئی پروگرام ہوتا نہیں ہے, کوئی منصوبہ بندی ہوتی نہیں ہے, تو ایک فضول کی بات کر دیتے. وہ خان صاحب نے نہیں کیا, اسمارٹ لاک ڈاؤن کیا جس سے معیشت چلتی رہی, لوگوں کے گھروں میں کچھ نہ کچھ کھانے کے لیے آتا رہا. تو دنیا مان گئی کہ بہترین طریقہ کار اور پاکستان کو اس کے اوپر پاکستان کی نقل کر کے اپنے پاس یہ کام کرو. پھر اس کے بعد جب کووڈ ہوئی, پاکستان میں مہنگائی ہوئی اور لوگ خود سوچ جاتے ہیں کہ بہت مہنگائی ہے, تو یہ کہتے ہیں کہ پیٹرول 70 سے اوپر ₹1 نہیں ہونا چاہیے, اس کو کوئی نقصان نہیں ہے, اور بہت ساری چیزیں. ابھی آپ دیکھ لیں پیٹرول تقریباً 230, 240, 235 کے اوپر کھڑا ہوا ہے. آپ ڈالر دیکھیں کہ ہم لوگ اس کو 176 پہ چھوڑ کے گئے, یہ 200-250 اوپر لے گئے. پھر ابھی دوبارہ واپس آنا شروع ہوا جب ان لوگوں نے امپورٹس کو پابند کر دیا, روک دیا, اور اس کے اندر بہت غیر ضروری ہے لگژری آئٹم چھوٹی بند کر دیے, اور پھر صرف ضرورت کی چیزیں منگوانی شروع کی. تو اسے قدرتی بات ہے ڈالر کی مانگ میں کمی آتی ہے, جب مانگ میں کمی آئے گی تو ڈالر کا ریٹ گرے گا. ان لوگوں نے جتنا جھوٹ بولا ہے کہ پیٹرول مہنگا نہیں ہونا چاہیے وہ مہنگا کر دیا, بجلی مہنگی نہیں بجلی مہنگی کر دیا. آپ دیکھیں لوگ اس دن ہمارے اٹک کے اندر وہ ایس ڈی او کے دفتر میں احتجاج کیا, اور وہ لوگ مرنے کے لیے تیار ہو گئے تھے. وہ تو خدا کا شکر ہے مجھے پتہ لگا, میں پہنچا, نے کہا یار میں نے بولا ان کے پاس میں کچھ بھی نہیں ہے, یہ اوپر سے فیصلے ہو کے آتے ہیں, آپ احتجاج کم از کم پھر جمع کرا دیں, اور پھر ہم اپنے احتجاج کو کورٹس کے اندر اور مختلف جو ہمارے پاس اپیل کی جگہ ہیں ہم وہاں پہ لے کے جائیں گے. کہ جس کا 1000 روپیہ فیول ایڈجسٹمنٹ چارج آتا تھا یا 700 روپے آتا تھا, ابھی 4500, 5000 آ رہے ہیں. تو غریب بندہ ایک دفعہ بل دے دے گا, 2 دفعہ دے دے گا, تیسری دفعہ نہیں دے سکتا ہے. تو ایک غریب اور غریب ہوگا, غربت بڑھے گی ملک کے اندر, اور جب لوگوں کے لیے کھانے کو بھی نہیں ہوگا, پھر وہ آپ مجھے بتائیں کہ کیسے کنزیومر چیزیں خریدیں گے سوائے کھانے پینے کی اشیاء کے. تو وہ تو پھر ملک کی معیشت میں بہت بڑا نقصان ہوگا. بخاری صاحب یہ بتائیں کہ آصف علی زرداری صاحب دبئی سے پاکستان پہنچ رہے ہیں, وہ سیدھا لاہور میں آ کے پڑاؤ کریں گے, اور ذرائع کا یہ کہنا ہے کہ
لاہور میں رجیم چینج کے لیے کوشش کریں گے زرداری صاحب. ایک مرتبہ پھر زرداری صاحب کا کردار پنجاب میں آ گیا ہے, آپ کیا کہیں گے اس پہ؟ دیکھیں زرداری صاحب پچھلی دفعہ تو فیل ہو گئے, پیسہ اربوں روپیہ نے لوگوں کے پاس پھینکنے کی کوشش کی, فیل ہو گئے. دیکھیں اگر سیاست میں خرید و فروختی ایک عمل ہوگا تو کون سیاستدان کرپشن نہیں کرے گا کہ اتنے میرے پاس پیسوں میں بندے خرید سکوں. تو یہ چیزیں کرپشن کو بڑھاتی ہیں, یہ چیزیں آپ کا جو ماحول ہے اس کو خراب کرتی ہیں, آپ کا جو طور طریقہ ہے, آپ کی ثقافت ہے اس کا بیڑا غرق کر دیتے ہیں. تو وہ پھر جیسے وہ لوگ چور اور ڈاکو ہیں یہ لوگ پیپلز پارٹی والے اور نون والے, تو اس کے بعد ہوگا یہ کہ پورا ملک چور اور ڈاکو بن جائے گا. جو شریف لوگ کہتے ہیں کہ یار ہم کچھ بھی نہیں, ہم کسی چیز میں نہیں, لیکن کل وہ لوگ بھی سونے شروع جائیں گے. تو کھلا میدان کسی کے لیے کیوں چھوڑا جائے, نہ کہ وہ ایک کھرب پتی چور آئے. تو یہ کھرب پتی چور ہے زرداری صاحب, ان کا آنا نہ آنا سوائے آپ کی ثقافت کا بیڑا غرق کرنا, کہ وہ مورلز اینڈ ایتھکس کا بیڑا غرق کرنا, اور کچھ ہے. بخاری صاحب پچھلی مرتبہ تو زرداری صاحب کامیاب تو ہو گئے تھے, پھر عدالت کا فیصلہ آ گیا, لیکن اگر اس طرح کا سیاسی ماحول ہے تو پھر پنجاب میں حکومت لینے کے بجائے جب پی ٹی آئی کو عوامی مقبولیت بھی ہے تو پھر عوام کے پاس جائیں اور ارلی الیکشن کے لیے دباؤ ڈالیں, بجائے کہ اس طرح کی جو چیئر گیم ہو رہی ہے. ہم تو الیکشن مانگ رہے ہیں, ٹھیک ہے, یہ دے نہیں رہے. تو جب تک یہ دیں گے نہیں, ہم پنجاب سے انشاءاللہ تعالیٰ اپنے گرفت سے نہیں جانے دیتے, نہ کے پی, نہ آزاد کشمیر, نہ بالکل بلوچستان. تو 20 کلومیٹر میں اگر ان کو حکومت کرنے کا بہت شوق ہے تو کرتے رہیں, ہمیں کوئی اعتراض نہیں. اچھا بخاری صاحب, شہباز گل کے معاملے پہ آتے ہیں. پولیس کا جو بیان آیا ہے اس میں پولیس کی رپورٹ کے مطابق شہباز گل صاحب نے اعتراف جرم کیا ہے اور کہا ہے انہوں نے جو بیان دیا ہے وہ پارٹی کے پالیسی سے ہٹ کر نہیں ہے. اچھا آپ مجھے بتائیں, آپ نے مجھے ابھی یاد نہیں کہ آپ نے وہ ایک 50-50 ڈرامہ دیکھا تھا کبھی؟ جی مزاحیہ ڈرامہ جو کراچی سے آتا تھا. اس کے اندر پولیس کی یہ حالت دکھائی گئی ہے کہ ایک ہاتھی کو لے کے جا رہے ہیں, اس کو مارتے ہیں تو وہ کہتے ہیں میں ہی چوہے کو مارتے ہیں, اور وہ سے بیان الفی لیتے ہیں, وہ کہتے ہیں میں ہی آتی ہوں. تو پولیس کا تو یہ بیان تو کورٹ میں کاؤنٹ بھی نہیں ہوتا ہے, یہ تو ٹارچر کے ساتھ دیا جاتا ہے, مار مور کے دیا جاتا ہے. وہ آپ نے دیکھا ہے کہ جس طریقے سے ان لوگوں نے وہ 1 سال کی بچی کو اپنی ماں سے دودھ پیتی بچی کو اپنے پاس سے الگ کیا, اور آپ دیکھیں ان کی شرمناک حرکت دیکھیں, ماں بچی کو دودھ پلا رہی ہے, یا کہ ماں کے منہ کے اوپر لائٹ لگا رہے ہیں, ان دونوں کو الگ کرتے ہیں, ماں کو اٹھا کے لے گئے اور 12 گھنٹے بچی سے دور رکھا, ایک شیرخوار بچی سے. تو یہ کس کی روایت ہے, یہ چیزیں کر رہی ہے ظالموں کی, یہ فرعونوں کی, یہ نمرودوں کی, یہ یزیدیوں کی روایتیں ہیں جو یہ لوگ ڈال رہے ہیں. تو کل کوئی سر پھرا دوسری طرف سے آ گیا تو وہ کیا کرے گا, وہ ان سے برا اشر کرے گا ان کا, اور یہ لوگ روئیں گے پھر. ایسا کام نہ کریں کہ جو غلط مثالیں قائم کریں. ٹھیک ہے یاور بخاری صاحب, بہت شکریہ آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہی شو تاں ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کے نئے موضوع سان گڈ حاضر تھینداسوں. پنجے میزبان گور گانگرو کے اجازت ڈیندا. اللہ حافظ.